जय जोहार, मैं प्रगति अग्रवाल अउ आप मन देखत हव न्यूज़ प्लस 21। चलो एक नजर डालथन मंझनिया के खबर मा। सुप्रिया सुले ह कहिस ओबीसी आरक्षण बर सदन म करे जाए चर्चा। मध्य प्रदेश के स्कूल म हमला के मामला म चार लोगन ल करे गइस गिरफ्तार। संजय सिंह के राज्यसभा म नोटिस, कंगना से पद्मश्री वापस लेके मांग करिस। राहुल गांधी के लोकसभा म स्थगन प्रस्ताव, किसानन के मुआवजा ल लेके चाहत हे चर्चा। जबलपुर म जर्मनी ले आए युवक के शादी समारोह म बिगड़िस तबियत, आरटीपीसीआर टेस्ट म कोरोना के पुष्टि होए ले मचिस हड़कंप। छत्तीसगढ़ म शुरू हो सकत हे लइका मन के वैक्सीनेशन, 12 ले 17 साल तक के लइका मन ला लगही टीका। छत्तीसगढ़ के स्वास्थ्य मंत्री बूस्टर डोज बर फेर लिखही चिट्ठी, पहिली घलो लिखे रहिस केंद्रीय स्वास्थ्य मंत्री ला चिट्ठी। मणिपुर के मोरेह गांव में 500 करोड़ के ड्रग्स बरामद करे गइस। वैज्ञानिक मन के दावा, ओमिक्रॉन के वजह ले भारत में ए माह आ सकत हे तीसरा लहर। कैप्टन अमरिंदर सिंह ह चंडीगढ़ म खोलिस अपन नवा पार्टी के दफ्तर, कहिस विधानसभा चुनाव म जीत हासिल करना हे लक्ष्य। अइसने ही तमाम जानकारी बर हमर चैनल ला लाइक और सब्सक्राइब करना झन भूलू और नोटिफिकेशन बर बेल आइकन घलो दबाहू। आप मन देखत हव न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।